त राम राम, जोहार संगवारी। संगवारी हो, मैं ह अभी ऑफिस से छुट्टी होए के बाद जात हूँ घर माँ ला सरप्राइज दे बर। अभी मैं बस में बैठे हूँ, तो चलो चलथन घर अउ माँ ला सरप्राइज देथन। संगवारी हो, आज हरे मदर्स डे, तो माँ ला सरप्राइज दे बर मैं आगे हूँ। बताए हूँ आए हूँ करके, लेकिन ओकर लिए केक लाए हूँ, ओला नहीं बताए हूँ। चलो माँ से आज केक कटिंग कराथन, का के, मदर्स डे के। तो चलो। हाँ संगवारी हो, जानत हो मदर्स डे ले अब्बड़ दिन हो गए, अउ अभी वीडियो डालत हूँ, ओकर लिए माफी चाहूँ, लेकिन सोचे चलो डाल ही देथन ऐसे, ठीक है। तो चलो वीडियो में बने रहो अपन, क्योंकि अभी मोला मम्मी के जन्मदिन मनाना है, मदर्स डे। जान चुटकू, खवा लाई हूँ तेरे लिए, आना पास में आना, आना रे। डिग्गी ले 90 देना, ले बर्थडे है नोए। चार रख। चा। ते काट बे। चा। चल काट। संगवारी हो, जब भी कोई घर आथे ना, कोई खुशी होए या माते मोरे छुटंकी रुद्राक्ष ला खुशी होथे, काबर कि ओकर मतलब के कुछ ना कुछ हमेशा लाए ही रहथे ना। तो मौसी आ गई, मौसी आ गई कहिके मोर से पहुँचे, मोर जब फोन आथे ना, तब से ही पहुँच जा रहथे। अउ जाए के दिन में घलो ना आ जाथे, मौसी जावत हे करके। दद्दा रे, ये क्या था? इतना मीठा क्या है? उसने नहीं खाया बेटा, ज्यादा मीठा। ये निकलत नहीं है साला। आपने जो कुछ भी किया, अपनी बेटी की भलाई के लिए किया। ये लो, खाओ का। ये बोला। खा बे। हम तो इसको खाएंगे ब्रो। एकर माँ कहाँ गए? मतलब ये कि माँ से बाद में रोकना। कैसे लागिस? बढ़िया लागिस हे, मस्त। गिफ्ट चाहिए? मतलब ना, हर साल कुछ ना कुछ होथे मोर बर, मदर्स डे में। मैं ओकर रहे नहीं, बना के रहे, तो सोचत रहे, मैं साली साली तो कहीं गिफ्ट नहीं मिला दे। कहूँ बखत बिटिया, कहूँ बखत चूड़ी, कहूँ बखत कहीं, कहीं, कहीं मिलत रहिस गिफ्ट। सुने संगवारी, बस इही सुने बर आए रहे हूँ मैं ह मोर माँ के मुँह ले कि कुछु न कुछु मिलथे, इस साल मिलही कि नहीं मिलही, ओ संसो में रहिस हे। तो बस ओकर संसो दूर करे बर, ओकर चेहरा में स्माइल देखे बर आए रहे हूँ मैं ह थोड़ा देर के लिए। ये तो बंदरू घलो आ गे। माँ के बर्थडे हरे। ई कोने बेटू? मारिस ती हरे ना? देखा नहीं, देखना। छोटे से गवा में ऊपर का वही तो। ऊपर का खा लिया। चॉकलेट ला एकदम ए, खा के ऐसे मत, ओ, हाथ में मत छूना, काट के खाना। ए, टूरा है तो टूरा भात असन खाथे है। संगवारी हो, मना रहे माँ के डे, मदर्स डे। केक कटिंग हो चुके, सब हो चुके, बस एकरे बर आ रहे हूँ। मजा आइस हे। हाँ, मदर्स डे मनाए बर आ रहे हूँ, आए कोई प्लान नहीं रहिस, मजा आइस हे। गिफ्ट नहीं ले हूँ, गिफ्ट बाद में पोस्टपोन। गिफ्ट देथे तभी मजा आथे। वाह। गिफ्ट अभी पोस्टपोन। संगवारी हो, मिलते हैं नया वीडियो में। त जम्मो महतारी, दीदी, भाभी, भौजी मन ला हैप्पी मदर्स डे। टाटा। चल बेटू, बाय। रुद्रा, रुद्रा, रुद्रा। बाय कर दे। रुद्राक्ष। मौसी रे। ए, रुद्राक्ष। बड़ी मम्मी के साथ समझते आए हैं। ए दादा, लिपस्टिक होगे बेटू, एती आ जल्दी, मोला अब्बा दे, जल्दी अब्बा दे, केक के पीछू पड़े निको, चल। अब्बा दे, जल्दी जाथे ना रे, जल्दी दे दे। बाय। छी, बरस नहीं कर रही बस। तो संगवारी, रेडी हो चुके हूँ मैं ऑफिस जाए बर। अब चलो जाबो, मदर्स डे मनाए बर आए रहे हमन गे, अब चले जाथन ऑफिस। त संगवारी हो, अभी बस बैठ चुके हों मैं हा, अउ मस्त वाला सुग्घर गाना चलत रहिस बस में, लेकिन ओला चला त नहीं सकों। अउ देखो मस्त बिहनिया ले अच्छा माहौल हे, तो चलो चलथन अब रायपुर। टेंशन लगा टाइम पे पहुंचूं कि नहीं पहुंचूं। तो मैं आ गया ऑफिस, अब चलो काम पे चलते हैं।